वालेकुम बाबा। वालेकुम सलाम। साईं छा हाल आहे? ख़ुशि आहियो साईं? तव्हां हिते ख़ैबर जा मक़ामी माण्हू आहियो, हिते तव्हांखे का इरिगेशन जी का हिते पिकट या का चौकी नज़र अचे थी? का बि ॾिसण में कान थी अचे सर। हींअर इरिगेशन वारनि खे हुअणु खपे हिते, ऐं बंदि तमामु कमज़ोर थी विया आहिनि। 157 ॻोठ नगर बचे में तव्हां मौजूदु आहियो। हितां हलंदो चां जुमू शौक़ ऐं नगर बचे तव्हां विच में हिते गसमी का लांडी का इरिगेशन जी का कैंप को जंग वढियल तव्हांखे किथे या मशीनरी नज़र आई आहे? का बि नज़र कोन आई आहे हींअर। न को हिते पैचिंग सही नमूने सां आहे, ऐं बंदि इलाही इंतिहाई ख़राबु आहिनि। जेको सो नगर खान बचे खां बि इलाही कमज़ोर आहे बंदि, ऐं हिते असांजे मथे वटां बि कमज़ोर आहे, कल्याण बंदि खां बि कमज़ोर आहे। बंदनि जी हालति नाज़ुक लॻी पई आहे, जंहिंजे करे इरिगेशन वारनि खे खपे त हिते मुआइनो कनि बंदि जो ऐं नज़र तो पानी जो दबाव वधी वियो आहे हिते असां वटि, ऐं हिते को माना इरिगेशन वारो या को हिते का बि कोन ॾिसण में कोन थो अचे। असांखे ख़तरो आहे ऐं असां इहे ई सूर रहंदा आहियूं। हा हाणे अचो हीउ जेको पिकट जेको ही ऐं अध मां कमु छॾे भॼी वियो आहे। अचो हाणे हितां खां शुरू था थियूं। हीउ जेको अध मां कमु छॾे ठेकेदार भॼी विया, ॻोठ नगर भचो ऐं गेज नंबर 157। हाणे असां तव्हांखे ॾेखारींदा था हलूं। हीउ तव्हांखे ॾेखारियो पिया, हीउ ॾिसो हीउ त बंदि जा ॿई पासा आहिनि। हीउ बचा बंदि जो पासो आहे। हाणे ॾिसो हू चवनि था त असां बचा बंदि जो वॾो कमु कराए छॾियो आहे। हाणे तव्हां पाण ॾिसो हीउ बचा बंदि ते खॾा आहिनि, हीउ बचा बंदि ते खॾा आहिनि। हीउ चवनि था असां कमु कराए छॾियो आहे। हाणे तव्हां पाण ॾिसो, तव्हां पाण फ़ैसिलो करियो जेको कमु कराए रहियो आहे अचे। हा साईं ॾिसो हीउ बचा बंदि में खॾा पइजी विया आहिनि। हीउ बचा बंदि जी हालत आहे। हिते ॾिसो को पथर लॻल आहे पिचिन जो। वरी साईं हेॾां अचो, हीउ ॾिसो हिते को पथर को पिचिन जो आहे। हीउ तव्हांखे असां अॻिते ॾेखारींदा था अचूं। हिते पिचिन जा पथर बि कोन आहिनि। हीउ बचा बंदि ते हीउ खॾा लॻा पिया आहिनि। हीउ बचा बंदि जो असां तव्हांखे बिल्कुलु मुआइनो कराईंदा था अचूं, ऐं तव्हां ॾिसंदा वञो, पोइ वरी फ़ैसिलो पाण कजो। साईं हीउ बचा बंदि जी पोज़ीशन आहे। हीउ सिंध दरिया तव्हां ॾिसंदा अचो, ऐं तव्हांखे ॾेखारींदो पियो अचां। हिते को पथर लॻल आहे पेचिन जा आहे। ॾिसो हीउ ॾिसो साईं, हीउ ॾिसो बंदि जा ॿई पासा आहिनि। हीउ बंदि क्लियर ई कोन्हे को, बंदि ते ई ॾिसो लोढ़ा रखिया आहिनि, बंदि ते ई देवियो। हीउ ॿई पासा ॾिसो, हिन पासे ॾिसो या कोई झंग हलियो वञे मीरे बाग ते हीउ सेखाट तरफ़ रस्तो वञे पोइ, हीउ कल्याण तरफ़ रस्तो वञे पोइ 56 तरफ़। हीअ असांजी बचा बंदि जी पोज़ीशन आहे। हीअ असां तव्हांखे ॾेखारियूं पिया। हीअ पिकट इंतिहाई कमज़ोर आहे। हिते असांखे सदाई तकलीफ़ खे मुंहुं ॾियणा पवंदा आहिनि। हिते असां भर्त विझंदा आहियूं, हिते असांखे वॾी मथेमारी करणी पवंदी आहे। हीअ पिकट आहे, हीअ पिकट, हीअ किनारा, हीअ सिंधु दरिया, हीअ ॻोठ नगर खान बचो, हीअ बचा बंदि ते को बि झंग वढियल हुजे तव्हां मूंखे ॾेखारियो। को हिते का असांखे परे ताईं का 157 ते का कैंप नज़र अचे थी को बाबा? हिते का वेझी कल्याण खां ओरे का कंहिंजी कैंप या झुगी इरिगेशन लॻल आहे? का बि कोन्हे शइ, कुझु बि कोन्हे को हिते, न को जंग न को सफ़ाई। न हाणे असां जुमा शौक़ खे अची विया आहियूं। हीउ ॻोठ जुमा शौक़ जो नज़दीकी आहे। हीअ पिकटूं कमज़ोर आहिनि। हीअ हिते ॾिसो को जंग आहे वढियल, का मशीनरी तव्हांखे नज़र अचे थी। 31 तारीख़ आचरे ॾींहुं 2025 मग़रब जी अज़न तव्हांखे मूं ॿुधाई आहे। हाणे हीअ जुमा शौक़ जी पिकट आहे। हीअ ॻोठ जुमा शौक़ जो आहे। हीअ ॻोठ जुमा शौक़ जो आहे। हिते रोक गाॾी। हीअ जुमा शौक़ जो ॻोठ आहे। हीअ मेन पिकट आहे। हिते कुझु दोस्त असांजा मौजूदु आहिनि। हिननि खां असां पुछूं था त इरिगेशन अमलो तव्हांखे किथे नज़र आयो आहे? अस्सलामुअलैकुम साईं। जी साईं, असां चवणु चाहियूं था त पोएं चेक जेका बोर्ड आहे एतिरो माना असांखे नुक़सानु कोन्हे जेतिरो असांखे ॻाल्हियूं ॿुधे आहिनि त माना पोएं लाहौर खां पंजाब सफ़ा कुॾी ख़तमु थियनि त हुतां घणो पाणी पियो अचे। त असांजा ॿार बि थोरा प्रेशर में आहिनि, त असांखे थोरो डपु बि आहे। त सिंध हुकूमत खे गुज़ारिश था कयूं त असांखे थोरी माना
गुज़ारिश था कयूं असांखे महिरबानी कयो बंदे ठहिराए ॾियनि ताकी असांजो जेको माना थोड़ी बची सघे घर बर ठहियल आहिनि अॻियां हाईवे मेन रोड लॻो पियो आहे ताकी के असांखे सिंध वारनि खे नुक़सानु न थिए भला ही तव्हां इरिगेशन जो अमलो भला तव्हां ॾिठो आहे किथे नज़र तव्हांखे आयो आहे हिते को जेके चवनि पिया हिते वञो असांजो पैगाम आहे सिंध हुकूमत खे असां रिक्वेस्ट था कयूं त ही ॻोठु जुमा शौक़ खां असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं ही माण्हू ही ॿार असां तव्हांखे ॾेखारियूं पिया ही ॿारनि जी हालत ॾिसो कहिड़ी आहे हे सिंधु दरिया जा कप ऐं ॾेखनि ही ॿार मासूम ही उन्हनि जा कुझु तव्हांखे ॿुधाया अथऊं राति पइजी वई आहे ऐं ही सिंधु दरिया जी दहशत ही सिंधु दरिया जा आवाज़ ऐं अल्हम्दुलिल्लाह तव्हां घणो उन रिपोर्ट मां सम्झी आंदो त हिते कहिड़ी पोज़ीशन आहे का पेरिकेशन कान्हे सिंध हुकूमत खे हथ ॿधी असां अर्ज़ु था कयूं सैयद मुराद अली शाह खे ऐं ॿियनि खे त महिरबानी करे हिते इरिगेशन जे अमले खे ज़ाहिर कयो वञे जी ड्यूटी लॻाराए वञे ख़ुदा न ख़ास्ता कुझु बि थी सघे थो पाणी मथे पोइ हिते जाम आहे सो वरी बि असां तव्हांखे अञा ॾेखारींदा था हलूं हिते जा जेका मंज़र आहिनि ऊंदा थी वई आहे राति थी वई आहे पर वरी बि कोशिशि कयूं था त तव्हांखे असां ॾेखारे ही ॻोठ जा ॿार आहिनि ॻोठ जा माण्हू ॿार वीचारा सभु नंढड़ा ॿार माण्हू मासूम सभु परेशान ही असां तव्हांखे ॾेखारियूं पिया मासूमनि जूं रड़ियूं ऐं दाहूं मदद कयो मदद कयो मदद कयो ही तव्हांखे ॾेखारियूं पिया ॿारनि जूं रड़ियूं तव्हां ॿुधियूं सिंध हुकूमत खे अपील आहे त इरिगेशन खे प्रेज़ेंट करे हिन मिसकिन नंढड़नि मासूमनि जो लिहाज़ रखियो वञे ऐं हीअ असां तव्हांखे ॾेखारियूं पिया ऊंदा थी वई आहे ही राति थी वई आहे असां तव्हांखे ॾेखारियूं पिया राति जो टाइम थी वियो आहे पर असां कोशिशि करे तव्हांखे ॾेखारियूं पिया सिर्फ़ु इरिगेशन जी पत वाक़ी करण जे लाइ तव्हांखे असां ॾेखारियूं पिया त को बि हिते इरिगेशन जो माण्हू मौजूदु न आहे चवे थो त उनखां केरु पुछे थो चवे थो असांजूं मशीनरियूं बि अची वियूं आहिनि असां कैंपूं बि लॻाए छॾियूं आहिनि असांजूं झुगियूं बि लॻी वियूं आहिनि कुझु बि कोन्हे को ही तव्हांखे आऊं जुमा शौक़ खां बि क्रॉस करारायो आहियां 56 पिकट ते ऐं 55 57 खां हलिया आहियूं 56 तव्हांखे ॾेखारी हाणे 55 ताईं तव्हांखे असां कल्याण ते पहुचरा रहियूं पिया हिते का बि पिकट लॻियल कान्हे का तव्हां गवाह रहो ॾिसंदा हलो का बि हिते पिकट कान्हे को बि हिते जंग वढियल न आहे हे बचा बंद जी हालत आहे बचा बंद में खॾान अस्सलाम वालेकुम बाबा बाबा ही तव्हां जुमी शौक़ जे ॻोठ खां इर्द गिर्द अचो पिया हिते तव्हांखे इरिगेशन जो अमलो नज़र अचे पियो कुझु बि कोन्हे छो छाजे करे बसि हाणे असां छा कयूं हुकूमत जो ॾोह आहे अच्छा को बि इरिगेशन चवनि पिया त हुते 3 ॾींहं अॻु में हिते पंहिंजो भाणोठ में हिते पंहिंजो इंजीनियर आयो त चए असां बंदनि था जंग बि कढराए छॾिया आहिनि ऐं असांजूं मशीनरियूं बि अची वियूं आहिनि असांजा माण्हू वेही वियूं आहिनि असांजूं कैंपूं लॻियूं आहिनि हिन जा माण्हुनि जी कैंपनि जो को जंग तव्हांखे नज़र आयो आहे हिते ॻोठ जा माण्हू बाबा कुझु बि न आहे ॿी ॻाल्हि हली आहे असां माण्हू मोकिलींदासीं अञा को माण्हू आयो कोन्हे असां बसि रातो ॾींहुं हलूं पिया बसि ॾिसूं अहिड़ा कुझु ई कोन्हे असांजे साम्हूं ही तव्हांखे असां ॾेखारियूं पिया ही माण्हुनि जा व्यूज़ ॿुधो को बि हिते इरिगेशन जो अमलो न आहे ऐं पाणीअ में मुसलसल दॿा अची रहियो आहे सिंध हुकूमत खे वरी बि रिक्वेस्ट आहे त इरिगेशन जे अमले खे तयारु कयो वञे